इसमें मेरी के गलती है? अर गलती उसकी भी के है, नू बताओ। जै कोई भाज रहा है तो उनके घर में तै भाज्या है, उसकी तो कोई गलती कोन्या उसमें। और बात करण की भी थमने ही कही थी, मन्ने तो बात ना करी आगे तै। गलती किसे की भी कोना, गलती मेरी है जो मन्ने तू पैदा कर दी, समझ गई? तेरे जीवन का फैसला मैं लूंगा, मैं तेरा बाप सूं। बाबू, मैं कोई जानवर थोड़ी हूँ जो एक खूंटा पर तै दूसरे पे बांध दी, दूसरे पर तै तीसरे पे बांध दी। क्यूकर कर दूं तेरा उनके घर में रिश्ता, जिनके पहले बदनामी के दाग लाग रहे हैं? और तू के चाहवै है, उनकी गेला रिश्ता करके मैं अपने खानदान ने भी बदनाम कर लूं, हैं? बाबू, इब इतनी समझदारी दिखाण लाग रहे, जब कित चले गए थे, जब रिश्ता देखो थे, जब क्यों कोन करी जांच पड़ताल थमने? किसे के पेट में नहीं बड़या जाया करे है, कौन बतावै अपनी कमी? वो तो शुक्र है उस रिश्तेदार का जिसने रिश्ता होण तै पहले म्हारे ती उनकी सारी सच्चाई बता दी, नहीं तो नाश हो जाए इज्जत का। बाबू, एक बात बता, यो तो ब्याह होण तै पहले बेरा पाट गया था ना इस बात का, और जब ब्याह के बाद बेरा लाग गया तो के तलाक दे के घर ने बिठा लेता? बिठा लेता, दवा देता तलाक। क्यों, वो बदनामी ना थी के? वो कलंक ना लागता के बाबू तेरे माथे पे? हाँ, लाग जाता कलंक, पर आंख्यां देखी माखी कौन खावै है? जो बात मन्ने कही है ना छोरी, वो बात ने ध्यान में धर ले। चल, मान ली बाबू तेरी सारी बात, पर मेरे तै एक बात बता, उस छोरे में के कमी है? अर मन्ने उस बरगा छोरा ना मिलना, क्यों ना समझता बाबू? छोरी पै हाथ क्यों ठाण लाग रहा सै? घणी मत बोले, चुप रह जा, नहीं तो जाड़ां नै ला दूंगा मार के थप्पड़। तेरी कमी है जो आज ये मेरी आंख्यां में आंख घाल के बोलण लाग रही है। अर के कहे तू छोरी, 10 दिन तक उसने जाणन लागी है, वो तेरी खातर अच्छा? 20 साल तक मैं तन्ने पालण लाग रहा, मैं तेरी खातर बुरा हो गया, हैं? बता दी है। मत रोवे। देखण भी तू ए गया था, मैं ना गई देखण तै। तो फिर मैं इसका बुरा चाहूं के? बोल बाली, इसने तैयार कर दे, वो आण लाग रहे, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ गई? देख स्याणा, मानूं सूं तेरी बात नै, फिर थोड़ा सा तौर तरीका भी हो समझाण का। प्यार तै समझा बाळक नै, न्यू नहीं अक हाथ ठा देवे। तौर तरीका? और के करूं मैं? प्यार तै वा समझा के देख ली, अगली अपनी बात नै तले कोन्या पड़न देती। भागवान, तू एक काम कर, जाके उसने समझा दे, वे आण के म्हां सै, जा। मैं के समझाऊं, जब तेरे तै नी मानी, मेरे तै मान जावेगी? न्यू कर, खुद जाके ना अर उस छोरी ने समझा, अर मीठी मीठी बातां तै समझा, वा खुद तैयार हो लेवेगी। ठीक सै, मैं समझाऊं। बेटी, तू न्यू उड़े तै चाल के आगी। हाय बेटी, मेरी बात तो मान जा। मैं के कहूँ तेरे आगे? बाबू, के बदनामी करवा दी मन्ने तेरी? मैं किसे ने लेके भाजगी अक मन्ने और किमे कांड कर दिया? जड़े तन्ने रिश्ता पक्का करया, मन्ने एक बार हाँ कर दी, उड़े रिश्ता करवा लिया, मन्ने बात भी शुरू नहीं करी, थमने जबरदस्ती करी कि बात कर बेटा, बात करण तै एक दूसरे ने समझोगे, थमने हमेशा खातर जुड़ना है एक दूसरे तै। मन्ने बात भी करी। बेटी, अर इब मेरे ती एक बात बता तू, दुनिया का मुंह नहीं पकड़या जाया करता सै। तड़के ने वो बात बनावेंगे, दुनिया मेरे ऊपर थूकेगी, मेरी इज्जत सै गाम गवांड में। बाबू। मेरी बेटी, तू न्यू सोचे है कि तेरे बाप के मुंह के ऊपर लोग थूकें, सोचे सै तू न्यू? बाबू, मेरे ते एक बात बताओ, फळां की कटोरी में जे एक फल खराब हो जाए तो उसने फेंक्या जाया करे, ना कि सारयां ने। फिर एक की गलती की सजा सबने क्यों मिले? मेरी बेटी, या बात रिश्ते की बात के ऊपर लागू कोना होती। रिश्ते जीवन का आधार हो है। और मेरी खातर इज्जत बहुत बड़ी चीज सै। मेरे खानदान की इज्जत, मेरे पुरख्यां की इज्जत, मेरी खातर रिश्ते पाछे है बेटी, इज्जत पहले है। अगर जे बेटी तन्ने फिर भी मेरी बात पर भरोसा नहीं सै ना, मेरी बेटी देख, मैं हाथ जोड़ूं सूं, या मैं पगड़ी तेरे पां में भी बाबू। टेकने तैयार सूं। और मेरी बेटी, मेरी गेला ऐसा जुल्म ना करे। आए, ए बेटी, मैं तेरा बाप सूं, मैं तेरी खातर जो फैसला लूंगा ना, वो अच्छा ही लूंगा। तो बाबू, दुनियादारी देख के लूंगा। मैं कठपुतली थोड़ी हूँ, नू बताओ, मैं के करूँगी? मन्ने नहीं बेरा बेटी तू के है, पर मन्ने न्यू बेरा है, आज ती मन्ने जिस बेटी के चार आंगली नहीं लाई थी, आज मन्ने उसके ऊपर हाथ ठाया। बेटी, मन्ने माफ कर दे, लेकिन मेरी या बात जरूर मान ले, ना नहीं तो तेरा बाप जीते जी मर जाएगा। ना बाबू, अच्छा, नू ना बोलो। जिंदा देखना चाहो ना मेरी बेटी, जिंदा देखना चाहे, अरे तो मेरी बात मान ले बेटी, रिश्ते खातर हाँ कर दे। ठीक सै बाबू, ठीक है, पर तुम ये बात ना करो, मेरा थारे अलावा सै कौन? ठीक सै मेरी बेटी, बड़ी स्याणी, बड़ी स्याणी, जिंदी रह, खुश रह, हो जा तैयार। ठीक सै बाबू। मान गई छोरी? मान तो गई, कही सै, समझाई सै, जब मनाई सै। स्याणा, जब तक भी बाळक नै समझाओ ना, तो प्यार तै ही समझाओ। मन्नै तो प्यार तै भी समझा के देखी थी, हाथ भी ठा दिया मन्नै तो, मन्नै इस बात का दुख भी मान्या है। इब दोबारा प्यार तै समझाई है ना, जब जाके समझी है। चलो, यो भी बढ़िया काम सै, ले मान तो गई। इब एक काम कर, तैयार होण लाग रही है वा, तू भी जा, उन्नै तैयार करवा दे। घंटे एक भर में आ जाएंगे वे, जाके मैं उन्नै ले आऊंगा। ठीक सै। जा। ठीक सै, मैं करूँ। तू भी कहिए, समझाइए किमे, हैं? समझा दूंगी, मेरी चिंता ना करो। ठीक सै ना, मन्नै तो तेरा ही डर सै घणा। ठीक सै तो जा। बता बनवारी, आजकल के बाळक देख ले, इनमें इसी जवानी आ रही है। अरे जवान हम भी थे, हमने भी दुनियादारी देखी है, हमने तो कदे इसी गलती ना करी। माँ बाप की सदा मानते आए थे। अर ये, यो एक जवानी का खिंचाव होवै है, और तो के हो है। पर माँ बाप नै तो बेरा है ना, जिंदगी के हो है, भविष्य के हो है। चलो, समझ गई। बेटी, घर ढूंढण में कोई दिक्कत तो नहीं हुई होगी? ना ना अंकल जी, आजकल तो ऑनलाइन लोकेशन चाल रहे हैं, फोन में लोकेशन भरी और पहुंच गए। हाँ, या बात तो ठीक कहो हो। और जी, घर परिवार दाऊं ठीक सै ना? हाँ जी, बढ़िया। अच्छा, तो कोई परेशानी तो नहीं हुई? नहीं जी, कोई परेशानी नहीं। आप भी ठीक हो ना? हाँ जी, दाऊं ठीक सै। ले, मैं पाणी लिया। पाणी लियाओ, और एक बार है ना, प्रिया नै बुला ल्यो। ठीक है जी। ठीक सै। अंकल, कई दिन हो गए, इब तो गेड़ा भी ना मारते, पहले तो आंदे जांदे रहा करते। बेटा, पहले की बात और थी, पहले तो बाळक होया करते, इब दो दो बहू आगी। ले बेटी, पाणी ले। फिर भी अंकल, आते जाते रहा करो, सब याद करें आपने। ठीक बेटा। ना, ठीक सै। न्यू तो मेरा आणा जाणा रहा करे, ब्याह में, शादियां में, तवाने सिर तै आता जाता रहा करूँ मेरी बेटी। बैठ जा बेटा, शर्माओ ना। और ठीक सै ना तेरे सासू ससुर? हाँ, सब बढ़िया है। चलो ठीक है बेटा, ये हमारी प्रिया, आप कुछ पूछणा चाहो और तो पूछ सको। ना जी, मन्नै के पूछणा है, आपने सारी बता ही दी। बेटा, ये हमारी बेटी प्रिया है, बीएससी कर रही है। इब अगर चाहोगे और तो आप इसने पढ़ा लियो, वो आपकी मर्जी है। जी, आप भी बूझणा चाहो तो बूझ ल्यो, इसा है पहला क्लियर कर ल्यो आपणे। पूछणा के था जी, जो हमने बढ़िया बाळक चाहिए था, वो गया हमने मिल। और मौसी, रही घर के काम की बात, म्हारै काम आळी लाग रही सै, सारा काम आपे कर ले है। बेटा, मन्नै सारे काम में का काढ रखी है मेरी बेटी, उलाहणा तो लेवै ए कोनी। बावली किसी बात करे है, उलाहणा जब होया करे जब काम करना पड़े। अगले कहण लाग रहे काम आळी लाग रही है, अगली तो बैठ के खाओगी। देखो जी, मन में जो कोई भी बात हो ना, अर तो इब्बे बता दियो, संकोच करण की कती जरूरत नहीं सै। ना जी, म्हारा तो सारा काम पसंद है, आपका कोई दिक्कत हो तो हमने पूछ सको हो। कमाल की बात कर रहे हो जी, दिक्कत क्यां की होती? हमने तो जब बेरा पट्या ना, अक गुड़िया का भाई है, अर तो म्हारे तो जब बस सारे सवाल खत्म हो गए थे। ठीक है जी। आपने टेंशन लेने की जरूरत कोन्या, मन्नै मेरे परिवार तै सारी बात बता रखी है, और जो मन्नै कह दी ना, वे उसी पे चालेंगे। चलो ठीक सै जी। अच्छा, ऐसा है, देखो, अगर आपने सारी ये बात निगाह में आ गई है ना, तो जी आप मन्नै एक बार हाँ कर दो, फिर मैं पंडित तै बूझ कर कोई सुथरी ही तारीख देख के और आप धोरै बेरा भिजवा दूंगा, और फिर बाद में इन बाळकां का रिश्ता कर देंगे, फिर आगे ये जाणै, इनका जाणै काम। ठीक है जी। ठीक है ना जी? जा बेटी, कुछ पूछना है आपने बेटा? ना जी, मन्नै नहीं पूछना। चलो ठीक है, जा बेटी, कर ले काम। लो गिलास धर दो, ले यो भी गिलास ले जा भागवान। अच्छा, अरे काम कर, रोटी टुक्का कर दे। हाँ जी, रोटी टुक्का फिर खा लेंगे। बेटा, के बात होगी? घणी दूर तै चाल के आए हो। इमरजेंसी है, काम है। बिजी है थोड़ा। एक तो अंकल, आना जाना लगा ही रहूंगा। हाँ, वा बात खा लेंगे। गर्मी सै, खा जाइए रोटी तो। कोई बात नहीं। राह में इमरजेंसी काम है किमे? अच्छा, इब तो चौधरण कह सकूँ आपने जी? हाँ जी, बिल्कुल। ठीक सै, तो सकंजी ते पी जाओ, हाँ। गर्मी बहुत बस, चलां जी फिर। अच्छा जी। ठीक है। ठीक सै चौधरण, राम राम। हाँ जी, हाँ जी। ठीक सै बेटा, खुश रहो। ये के खेल करण लाग रहे हो? खेल कोनी, रस्सा देखूं था कितना मजबूत है, बांध दूंगा तन्नै अड़ै। मन्नै? हाँ। क्यों? 3 दिन हो गए, फोन क्यां ना ठांदी? फिर फोन ना ठाऊंगी तो उरे ही आ जाओगे। कम से कम नू तो देखो, और गांव के बिचाले घर स्यामी। नहीं, फोन ना ठाऊं तो पड़ोसियां जाऊं। फिर भी घर नै बसण में कोई दिक्कत हो रही थी, बात तो करो यार, नू थोड़ी है कि मैं जिंदगी भर ना ठाऊं फोन। कद? चलो बताओ के काम? 3 दिन हो गए, ठीक सै, फोन तो ठाऊंगा। एक बार ठा के तो कह सकै है, कोई दिक्कत हो रही घर नै, कोई बात है। तो मैं कह रही घर नै समस्या हो रही है कोई। 10 सेकंड का भी टाइम कोनी। बस ठीक है। हैं? आदमी भी होया करे जो बिना कहे समझ जा। इब के बताऊं डिटेल में। आदमी नहीं होंदे भाई, वो रोबोट हो हैं। बटन दबा, काम खत्म। आदमी तो समझाना पड़ा है, आदमी में फीलिंग होती है। फीलिंग तो मेरी भी है। 3 दिन तै फोन ना ठा री, इसका मतलब मेरी कोई फीलिंग ए कोन्या? फीलिंग हो ना तो फोन करां खुदे। ठाण तो रहेगी, फीलिंग की बात करे। ये भी मेरी बात ना समझ रहे, जब मैं कह रही बिना मतलब की दिक्कत हो जाएगी आपने उरे। पागल वाली बात ना करे, समझण ना लग रहे। क्यों? और दिन तो पूरे दिन लगी रहे फोन पे, रात में कोन टकण दे। तो मैं बता दूंगी जो परेशानी है, और सुनोगे ना तो थम भी न्यू सोचोगे अक ठीक करा फोन तो ना। बता दे फिर, गोह लगवाओगी? सही टाइम कोना, मैं फोन करूंगी आपने, इब आप जाओ। उस खातर मुहूर्त काटेगी? क्यों? बावली बात ना, मेरा दिमाग खराब हो रहा है जो बात। चलो। मैंने बात बता दे पहले के, पागल कोनी मैं, इतनी दूर तै आऊं। तो मैं कहण लाग रही, फोन पे बता दूंगी। तू इस तरह डरण लाग रही है जण तो। अरे थारे घरक्यां ने पसंद कर राख्या हूँ मैं, थारे घरक्यां ने देख राख्या हूँ तेरे खातर, रिश्ता हो रहा अपना। छोड़ो इन बातां, चलो आइसक्रीम खाओगे, आइसक्रीम वाला आ गया, आ जाओ। बस जीभ डंक मारे जाएगी। आ जाओ। चटोरी, आड़े भी खाण की पड़ रही है, मेरे लिए बात कोई असर नहीं। चुप हो। अंकल, कितने की एक आइसक्रीम? 10 की। 5-5 रुपए में सब किते मिला अंकल, और बाजार में तो 5। 5 रुपया हो गया, 5 रुपया टाइम। खा ले। बस एक का दे दो अंकल। लो, दे दो 10 रुपये। हैं? है कि मैं कितने लेऊं थी? थारा करण आ रहा हूँ, रुपये मेरे को दुआ, शर्म आओ थोड़ी बहुत। घर के भीतर थोड़ी हो, बाहर है तो दे तो जल्दी, गाल में कोई खड़ा देखेगा। वो नंबर बताइयो एक बार आपका। नंबर कोनी? थोड़े पाड़ दिए। मैं ले आई अंकल, 1 मिनट, आ जाओ। लाओ 10 रुपये खुले। और भाई नू बता, छोरी तो बढ़िया लागी होगी। मतलब छोरी तो बढ़िया लगी, पर तन्ने जो बात कही ना, ये बढ़िया ना लगी। मन्ने इसा के कह दिया? या ही तो कमी छोड़ दी, क्या ही बोलूंगी मैं। साफ साफ बात बताया कर। तन्ने अपना लेवल देखे है? ऊपर है। तू ऊपर से कहना तो गया, पर उनका देखा था ना घर ढंग का। भाई बातां ने तो घुमावे ना, लेवल देखा है नी, ब्यो देखा है नी, जो तेरे मन में बात सै ना, वा मन्ने बता दे। मन में क्या होता? मैं कि मैं लेण देण की बात करी तो ना। लेण देण की बात इब हो जाएगी, ये मिलाया फोन। इब हो जाएगी। आमी सामी तो बातें अलग होया करे। बावळे, आमी सामी की बात इसी होया करे जो ना कर सके। फोन ना करता मेरा है, रिकॉर्डिंग कर ले फिर। एक बात बता, रिकॉर्डिंग करेंगे, उन्हें छोरी ना ब्याणी। अरे मैं पागल दिख रही हूँ? मैं भी समझदारी तै बात करूंगी। मैं तो अपनी बात टेकूंगी, माने तो ठीक है, ना माने तो भी ठीक है। ठीक है बेटी, वैसे गलत ना कर रहा, मन्ने तो उनका किमे डोल ना लगदा देण का। माँ, रुक जा ना, एक बार फोन तो मिला लूँ। मिला ले, हाँ, अपनी कसर पूरी कर ले। और सुन, क्लियर कर लिए गाड़ी और ठीक सै। और अभी बता दियो कितने देने हैं। बूझ लियो एक बे। 21 लाख रुपए टिक्का पे। कल बताऊँ। हेलो। हेलो। नमस्ते अंकल जी। हाँ, नमस्ते बेटी। टाइम तै पहुँच गए थे ना घर ने? हाँ, पहुँच गए थे टाइम पे तो। किमे बात करनी थी आप तै। हाँ बेटी, बोल, के बात है? हाँ, उड़े आमी सामी तो कर नहीं पाए थे। हाँ बेटी, तो के बात होगी, ये बता दे मन्ने फोन पे। अंकल, उस टाइम तो लेण देण की बात हुई ना थी, इब मैं नू बताऊँ हूँ कि ब्याह में आपने 21 लाख रुपये और एक गाड़ी थार, वो का इंतजाम कर लियो। हाँ, ठीक सै बेटी, कोई बात ना, मैं कर दूंगा, मैं कर दूंगा। क्या कर रहा है तू? जाने क्यों नहीं बोला है, चुप हो जा। क्या हो गया अंकल? ना, ना, कुछ ना, कुछ ना बेटी, कुछ ना, वो कोई और बात थी। अच्छा, अच्छा। तो ठीक सै बेटी, मैं कर दूंगा, थम चिंता ना करियो, हैं? हाँ, ठीक सै, ब्याह उस्से तारीख पे होगा। ठीक सै अंकल। हाँ, ठीक सै बेटी। क्यां तै बीच में बोल्या करे, जब तन्ने बेरा है ना, मैं फोन पे बात करने लाग रहा हूँ। तो फोन पे बात करने लाग रहा है, ये लेण देण वाली बात होने लाग रही। फिर क्या हो गया? लेण देण दुनिया करे है, दुनिया अपनी छोरियां ने ब्यावे है, दुनिया दे है, मैं के न्यारा ही बाप सूं? बावळा हो गया के? जो धन का लोभी सा ना, वो कदे अपनी बाळक ने चैन ते नहीं रखेगा। डट जा, घणी मत बोले। उनके धोरे क्यां का तोड़ा है के? सब क्यां के भंडार भरे हैं। अगले लोग हम अपनी शान बनावे, बचावे, अर तब गलत हो गए। हम भी तो अपनी शान के पाछे हांडां, हमने भी तो इज्जत प्यारी है, अगले ने अपनी इज्जत प्यारी कोन्या। भागवान, घणी मत बोल्या कर तू, मर्द माणसां के काम हो ये। मैं अपने आप कर दूंगा सारा इंतजाम, सारा जुगाड़ कर दूंगा। तू बता, सुन ले है ना वा, तो बीच में भांजी मारे थी तू तो। अगले 1 मिनट में रिश्ता कैंसिल कर दे हैं, फिर दुनिया के कहे, पहला रिश्ता टूट्या, कितनी बदनामी हुई, यो दूसरा रिश्ता टूट जाता, कुएं में कूद के जी देना पड़े मन्ने। समझा कर किमे बात। तन्ने तो अपनी ए चलावणी, मेरी तो कदे सुणी कोनी तन्ने। तेरी ना सुनी, जा, जाके अपना काम कर ले, जा। घणी बोले है, मैं अपने आप कर लूंगा, ये मेरे काम सै। तेरे काम सै। हाँ। जा, देखे मन्ने मेरे कान्या, लखावे मन्ने, जा। कह तो अगली भी साची है बनवारी, जो इब दहेज मांगण लाग गया, वो सारी उम्र छोरी ने दुखी रखेंगे। पर के करूँ, ये रिश्ते ने भी नहीं नाट सकता, दूसरे रिश्ता नाट दिया तो तेरी इज्जत पे फिर बात आ जाएगी। कोई बात ना, हे मालिक, हे परमात्मा, करिए भला सबका। ये बता, के कहती तू? उस दिन तो किम्मे कोन कही, फोन करूंगी, जा, फोन भी ना करया, के मतलब है यो? देखो, आप मेरी गैल कोई बहस ना करियो। और ना मैं घुमा फिरा के कह रही, पर एक बात बताऊं बस आप तै, आपका और मेरा ब्याह ना हो सकता। ब्याह ना हो सकता? तू किसी बावली बात करे है? तेरा बाबू खुद देख के गया है, रिश्ता पक्का हो रहा है, फिर या बात करता की? तेरे दिक्कत होगी किम्मे? मेरे कोई दिक्कत कोन्या। तो? दिक्कत बाबू कै है, और मन्ने बेरा था, उनने बताई भी ना होगी आप तै कि वे मेरा रिश्ता किते और कर रहे हैं। और जब उड़ै पक्का हो जाएगा, जब वे बतावेंगे वे आप तै, उससे पहले मन्ने ही बता दी। बस यही बात थी, और इसे बात के मारी मन्ने आपके फोन ना ठाए। तो यार, एक बात है ना, तेरा बापू खुद रिश्ता करने वाला है, सब किम्मे देख के रिश्ता करे, फिर ये बात करता की? ओ, थारे पड़ोस में, थारे घर में मन्ने नहीं बेरा, अब बाज री होगी थारी कोई भाभी, उस बात का बाबू ने बेरा लाग गया। बस उसे दिन ते एक रट पकड़ राखी है कि उनके घर में बदनामी के दाग लाग रहे हैं और मैं वा बदनामी अपने सिर ना चाहता। तो यार, वो परिवार में बहुत बड़ा परिवार है यार, उसमें मेरी क्या गलती फिर यार? गलती मेरी भी ना है, मैं बहुत श्याम ने बोली हूँ बाबू के। तू भी तैयार होगी प्रिया, मान गई तू ब्याह खातर? और के करती मैं, आपने ना बेरा घर में सिचुएशन के होगी थी, मैं साफ नाट गई थी। बाबू ने पगड़ी ल्या के पायां में धर दी। अर एक बात की रट लगाण लाग गया, जब मन्ने जिंदा देखणा चाहवे है तो इस रिश्ता खातर हाँ कर दे। तू बता, था कोई रास्ता मेरे धोरै? के तो रिश्ता ना नाटूं, के बाबू के अर्थी देखूं, एक एक रास्ता बचा था। मन्ने माफ कर दे। तेरे बाबू ने तो पगड़ी धरी है ना, तो तैयार होगी। ले, मेरी नाड़ काट के धरूंगा तेरे घर के आगे। मान जाएंगे के? किसी बात करण लाग रहे हो आप? ये सब डराण की बात हो, मर जावांगे, न्यू कर देंगे। और तू मान गई। तेरे घर का कोई कसूर कोनी। तेरे ते उम्मीद ना थी मन्ने प्रिया। किसी बात करण लाग रहे हो आप? आप समझो मेरे हालात, कोनी किम्मे भी मेरे हाथ में। समझ लिए, मेरे हालात कौन समझेगा? तेरे हालात मैं समझ गया। मेरे कुलदीप, वो भी कौन से 2-3 साल हो गए थे अपने रिश्ता ने। मतलब, जिसने 10 साल हो जा, 20 साल जब रिश्ते होंगे, फीलिंग की बात हो प्रिया। 2 महीने बहुत हो जाए, 6 महीने हो गए, ठीक है, पर जब तेरी ये बात है, तो तेरे घर क्यां की कसूर है? आपने भी मेरी कमी दिखे है के? मैं ही गलत लाग रही हूँ के? ब्याह तो तन्ने करना ना प्रिया, तेरे घर क्यां ने कोनी करना मेरे साथ, फिर तेरी गलती कोनी। कुलदीप, किम्मे समझो आप, बस। हाँ, कोई फर्क कोनी पड़ता तेरा, मन्ने बेरा है। यह बात कहना चाहती होगी ना? तो के चाहो आप, आप बता दो, कौन सा रास्ता अपनाऊं मैं, के करूं? तन्ने कोनी बेरा। आप तै ब्याह करूंगी तो अपने बाप ने खो दूंगी। तो बात करने की क्या जरूरत थी? तेरा बाप नाट सके था ना, नहीं पसंद था रिश्ता। कोनी पसंद भाई। ठीक सै, थारे परिवार में भाभी बाज रही है, थारे परिवार खराब है, तो यार मैं भी खराब कर सकूँ थारा परिवार, मैं भी तन्ने लेके भाज सकूँ। तो भाज सके ना मेरे गैल, भाज सके कि नहीं? हाँ, चलो। तो फिर थारा भी परिवार हो जाएगा ना खराब। अगर कोई एक आदमी भाज जाए तो क्या पूरा परिवार खराब हो जाए उसका? मैं भी लगा सकूँ दाग थारे परिवार पे, मैं लगाऊँ कोनी प्रिया। बस बंद कर दो इन बातां ने, इन बातां का कोई फायदा कोन्या। भूल जाओ जो था वो। ठीक है, नहीं भूल्या जांदा हो, फिर क्यों रहूँगा तेरे आगे इतनी देर? भूल्या जांदा। तो इब के चाहो? अपने बाप ने मर जाण दूं के मैं? हाँ, तो मर जाण दे। पागल हो रहा है के? जो जी करे वही बोलेगा। तो मैं मर जाऊं? मानूं तेरे खातर मैं जरूरी हूँ, पर मेरे खातर तेरे से पहला मेरा बाप होगा ना। ठीक है, ठीक है तो फिर। मन्ने लागे मन्ने गलती कर दी उरा आके। रिया। किसका फोन आ गया रे? प्रिया। हाँ बेटी, कित सै? हेलो, कौन है? मेरी बेटी का फोन है। कित है मेरी बेटी? एक्सीडेंट? कित है? मैं यो आया। भगवान है, भगवान, तावली आ। छोरी का एक्सीडेंट हो गया, छोरी का एक्सीडेंट। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक हाँ। बस एक हादसा हो गया था। हादसा हो गया? हाँ बेटा, हादसा हो गया एक। मतलब? मतलब बेटा, प्रिया का एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? हाँ। न्यू क्यूकर? बस जाण लाग रही थी, कोई गाड़ी आला आ गया, वो गाड़ी आला उसने बगा के चला गया। एडमिट करवाई। मन्ने न्यू कहण खातर फोन करया था, अक बेटा वो गोद भराई की जो रस्म सै ना, वा थोड़ी आगे नै सरका द्यां। चलो जी, कोई बात कोनी, बात हो। बाकी ठीक है ना प्रिया? हाँ, बस ठीक है। बाकी न्यू है बेटा, 3 किले बेच दिए थे मैंने तो इस ब्याह के चक्कर में, सारा ही पैसा प्रिया के ऑपरेशन में लाग गया। तो रुपया जरूरत हो, बताओ जी। ना, रुपया की तो कोई जरूरत ना है बेटा, मन्ने तो बस इस आड़े टाइम में आप लोगों का साथ चाहिए। तो हम तो साथ हाजिर ही, आ जावां ओड़े। जी देखो, आप तो मेरी गेल्या है ना, जब साथ सो तो आड़े सो, पर बाकी मैं न्यू कहूँ था, अक जो मैंने बात कही थी ना आप ती, 21 लाख रुपया की और हाँ। गाड़ी की, हाँ। तो जी मैं ना वो नहीं कर पाऊँगा, क्योंकि सारा ही पैसा लाग गया। बाकी हाँ, तो बेटा मैं ना वो जो 21 लाख और वो गाड़ी वाली बात हुई थी ना, नमस्ते तो बेटा अंकल। मैं वो नहीं कर पाऊँगा। बेटी, हाँ नमस्ते, नमस्ते बेटी, नमस्ते। तो बेटी, मैं न्यू कह रहा था, अक वा जो बात थी ना, वो मैंने 21 लाख और गाड़ी वाली कही थी, जो आपने कही थी बेटी, वो मेरे ते नहीं हो पावेगा। आज के दिन मेरा हाथ बहुत तंग सै बेटी। न्यू कह दे, सारी चीज करनी पड़ेगी, हमने मंजूर कोनी या चीज। ठीक है, वो थम देखो। अंकल। हाँ बेटी। मैं न्यू कहूँ थी जी, ब्याह 2 साल पाछे कर लियो, पर ये सारी चीज करनी पड़ेगी, नहीं तो आप अपना किते और रिश्ता देख लियो। ए बेटी, ए बेटी, न्यू मत कहो। अरे मन्ने कौन सा नाट दी? मैं न्यू कहूँ सूं, एक किला रह रहा है, मैं उस एक किले ने भी डिगा दूंगा, पर किमे न किमे करूंगा। कोई बात ना अंकल, हमने तो टाइम भी दे दिया, 2 साल पाछे कर लियो। बेटी, बेटी, सुन तो लो, सुन तो लो। हाँ ठीक सै, मैं वो भी देख लूंगा, पर एक बात और बताना चाहूँ सूं। हाँ अंकल। डॉक्टर है ना, डॉक्टर न्यू बोले, अक बेरा ना कितना टाइम लाग जा, हो सके है अपने पायां पर खड़ी भी ना हो पावे, क्योंकि इसके रीढ़ की हड्डी में चोट लाग रही है मेरी बेटी। अंकल, फिर इसी काम के करेंगे जो काम धाम की ना रहे फिर? बेटी, न्यू तो ना कहो, तम ए न्यू कहो थे, काम धाम की जरूरत तो कोन्या, काम वाली ला राखी है, बैठी खावेगी। हे मेरी बेटी, इसी टाइम पे मन्ने थारे ते उम्मीद सै, इसी बात ना कहो। साफ कह दे, नहीं इलाज का के करांगे हम आड़े? अंकल, साफ सीधी बात सै, आप अपना किते और रिश्ता टोह लो, हमने अपाहिज ना चाहिए। बेटी, इसी बात क्यों करण लाग रहे हो? ना अंकल। ए, बेटी, बेटी, हेलो, हेलो, बेटी, हेलो। फोन काट दिया। इसी टाइम पे जिनकी सबसे घणी जरूरत थी, उनने या छुटवा लिया। फेर मिला बनवारी, फेर मिला। ये दोबारा फोन भी नहीं मिलता। ए भगवान, के करके मानेगा तू मेरी गेल्या, के करके मानेगा? बता, ए परमात्मा, तन्ने यो के करया मेरी गेल्या? मेरी फूल सी एक तो छोरी थी, उसके जीवन के ऊपर तन्ने इतनी बड़ी बिजली गेर दी। बस स्याणा, मत ना रोवे। के कसूर था भागवान, मन्ने तो आज तक कदे किसी का दिल भी ना दुखाया था, फिर मेरी गेल्या क्यों इसी बनी? मेरा एक लाडली कोडली छोरी, उस समय इतना बड़ा दुख आण पड़ा। या तो अपने कर्म माड़े लेके आ रही सै, भगवान की माया सै। के करां मेरी बेटी, मेरा कालजा रोवै कती जब मैं न्यू देखूं, चहकती हांड्या करती आंगण के मां के, चौगरदे का चांदणा रह्या करता मेरी बेटी जब हांड्या करती। अरे देख, के कर दिया राम जी ने मेरी। मत ना करै इसके आगे न्यू। भाई, एक बात कहना चाहूँगा। हाँ बेबे, तू भी बोल। भाई, मेरी निगाह में एक लड़का है। बेबे, एक सेकंड रुक, तेरी बात बाद में सुनूंगा। भागवान, बेबे का पां सीधा कर पहला, घणी वार होगी, दुखण लग गया होगा। हाँ, हाँ बेबे, ये बोल, के कह थी? भाई, मेरी निगाह में एक लड़का है भाई, हैंडीकैप है वो भी। अच्छा। अगर आपने भी समझ में आओ तो आपने देख ले, निगाह में तै काढ लिया। अच्छा। हाँ। देखे, इसा है बेबे, मैं तो अपनी बेटी की अपने आप रुखाळ संभाल कर लूँगा। मेरी बेटी मेरे घर आए रहेगी, उसने किते और ब्याह दो तम, ठीक सै? मैं नहीं चाहता दोनों ये एक से हो जा। अर ये सारे कुणबे ने, सारे घर ने दुखी राखै। अर बेबे, मेरी बेटी मेरे ऊपर कती बोझ कोना सै, अक मैं इसने अपने धोरे तै किसे और के सिर पर जा धरूंगा। मेरी बेटी ने मैं रखूंगा और मैं संभालूंगा। देख भाई, मन्ने तो थारा भला की कही थी, थारा समझ में आ तो ठीक सै, आगे थारी मर्जी है भाई। बेबे, बात तो तेरी ठीक सै, पर वो फिर भी अपने पायां तै चाल फिर तै लेंता होगा। अर म्हारी बेटी या उठ के बैठ भी कोन्या सकती। दोनों ने क्यों एक से इकट्ठे करे सै? मैं तो मेरी बेटी ने आप संभाल लूँगा। अर भागवान, देखे, तम दोनों जाओ अर भीतर जाके अर किमे खाण का बना दो। इस बेबे खातर तो खिचड़ी बना दियो अर मेरे खातर रोटी बना दियो दो। ना बेटी, खाणा तो पड़ेगा, हैं? पेट तो पड़ेगा। न्यू कहूँ, बिना खाए पिए काम चाल्या करे मेरी बेटी, हैं? राम राम बाबू जी। राम राम। कुलदीप, तू बैठ बेटा, बैठ जा, बैठ जा बेटा। बेटा, न्यू चाणचक किस तरियां आणा होया? वो एक यार दोस्त है, वो जाणै है इनने भी, मन्ने भी जाणा है, उसने बताई मेरे तै तो। बेटा। प्रिया का एक्सीडेंट हो रहा है। के करां, सब कर्मां के खेल हैं। हमने तेरी गेला जो करया था, भगवान ने वो मेरी गेला कर दिया। हमने तेरे ठोकर मारी थी, अगला ने म्हारे ठोकर मार दी। अरे देख, मेरी बेटी सदा के लिए खाट पे आ गई। के करूं? इब तो मन्ने लाग्या पूरी दुनिया में इसका हाथ थामण आला भी कोई कोना पावे। अर मेरी गलती होगी बेटा, मन्ने तेरे ती बताई नहीं। के करूं बेटा, मेरे दुख में मेरा कोना ध्यान रही, पर तन्ने फिर भी बेटा, इतना दुत्कार मिलने के बाद भी, इतना अपमान होने के बाद भी, अर बेटा तू हमने संभालण आया। बेटा तेरी बहुत बहुत मेहरबानी। इसने कोनी बताई मेरे तै, तो आप क्यों बताओ थे जी? ना फोन उठाए मेरे, ना कुछ। बेटी, कोई बात ना, या भी अपने बाप की इज्जत और सम्मान में या फोन नहीं ठा पाई मेरा बेटा, क्योंकि मन्ने इसकी बड़ी कसम दे रखी थी। अर एक बेटी अपने बाप की कसम क्यूकर तोड़ सके? हो सके तो मेरी बेटी ने भी माफ कर दिए बेटा। इसका क्या हो गया फिर इसका? इसके रीढ़ की हड्डी में चोट लाग गई। और कुलदीप बेटा, इब सारी उम्र अपने पायां के ऊपर या खड़ी नहीं हो पावेगी। कौन मेरी बेटी ने थामेगा? कौन मेरी बेटी ने अपनावेगा? मेरी बेटी ने कितने सपने लिए थे, कौन मेरी बेटी ने अपनावेगा? इसी बात क्यों करो बाबू जी? मानू हूँ, मेरे परिवार पर दाग है। अगर आप मन्ने इस लायक समझो कि मैं इसका हाथ थाम सकूं, तो मैं जब भी तैयार था, मैं आज भी तैयार हूँ। बेटा, बेटी, किसी बात करण लाग रहा है कुलदीप तू? अरे बेटा, तन्ने मैं इस लायक समझा, तू आज भी मेरे घर में मेरी बेटी का हाथ थामण खातर आया। बेटा, तन्ने आज मैं इस लायक समझा ना, अरे तो बेटा, इसमें तो तेरी मेहरबानी सै। हाथ ना जोड़ो। तेरी मेहरबानी सै बेटा। के करण लाग रहे हो बाबूजी आप यो? बेटी, मेरी बहुत बड़ी गलती थी, बहुत बड़ी गलती थी। देख, यो होया करे संस्कार, यो होया करे परवरिश। एक तो वो खानदान, अरे सबके सबके होते हुए भी। लेकिन सोच, सिर्फ सोच का फर्क होया करे। कुलदीप की सोच देख मेरी बेटी। पर बाबू, आज मेरा हाथ इनके हाथ में देके ना, उसतै भी बड़ी गलती कर रहे हो। मेरी बेटी। हाँ बाबू। मेरी बेटी, भगवान नै शायद यो मंजूर सै। अर एक बात बताऊं तन्नै, कुलदीप तै बढ़िया जीवन साथी धरती के ऊपर कोई और नहीं मिलेगा। सारी सच्चाई जानने के बाद भी जब कुलदीप तन्नै अपणावण खातर तैयार है ना मेरी बेटी, अर तै मेरा दिल गवाही दे है, अक मेरे तै भी फालतू कुलदीप चाहवै है तन्नै। ओ बाबू, आज ये बात किस तरह समझ में आ गई? मेरी बेटी, हाथ जोड़ूं मेरी बेटी, मेरे तै गलती हो गई थी, मन्नै माफ कर दे। लेकिन आज है ना, यो वो है बाप सै तेरा, जिसने उस दिन कसम दी थी, आज वा कसम तोड़ दे अर कुलदीप का हाथ अपना ले, कुलदीप का हाथ अपना। मेरी खातर, मेरी खातर मेरी बेटी सदा सुखी रहे। मेरा बेटा, बहुत बहुत धन्यवाद बेटा कुलदीप, बहुत बहुत धन्यवाद बेटा। इब एक काम कर, बैठ जा, मैं भीतर जाके तेरी खातर कोई चाय पाणी का प्रबंध कराऊं, बैठ जा। इब भी क्यों मना करे तू? के बात? कोनी चाहती ब्याह करना? जब तू बाबू का नाम ले थी, इब किसका नाम लेगी? ना कुलदीप, ऐसी कोई बात कोन्या। पर मन्नै पहले भी तेरे तै बहुत दुख दिए हैं, तेरे तै ब्याह ना करके। अर इब जे तेरे गेल्या ब्याह कर लूंगी, तो मैं तन्नै जिंदगी भर का दुख ना दे सकती। बस ठीक है, तू मेरे तै मिलण आ गया, मेरा हाल चाल पूछ लिया, वो ही बहुत है। पर इब तू रिश्ता जोड़ण की ना सोचे। एक बताऊं प्रिया, सुख में साथ देण में सब तैयार हो जाए, जो दुख में साथ दे है ना, वो ही प्यार करे। और प्यार का मतलब भी वही, चाहे अगला किसी हालत में, उस हालत में स्वीकार होना चाहिए, नहीं तो कोई फायदा कोनी इस प्यार का। मानूं आपकी बात, पर या 5-10 दिन की बात कोन्या, पूरी जिंदगी की बात है। कित ठा ए हांडोगे? किसी बात करे, जित मैं रहूंगा उड़ै ले जाऊंगा तन्नै, कित ठा ए हांडूंगा मैं, बता। न्यू ना होया करे। के बात, भरोसा कोनी? बात भरोसे की ना है, और वो भी घर परिवार सब किमे आपके, के सपने कोनी होते माँ बाप के। वो मेरा काम है, उन्हें मैं समझा लूंगा, वो मेरी खुशी खातर मान जाएंगे प्रिया, बस तू मान जा प्लीज, बस और कुछ ना कह।